त अभी खा के देखथन संगवारी कैसे लगत हे टेस्ट वगैरह एकर। हाँ। कैसे लगत चटनी थोड़ा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठोक नया वाला आज के ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे बुधवार, फिर भी करत हन कुछ स्पेशल, तो दिखात हूँ आप मन ला कोन बनात हे, का करत हे अउ का चीज बनात हे। देखो दाऊ जी टाइम पास करत हे, का बनात हस? संगवारी हो, मोर मोमोज कैसे बने तेला बताहू, एकर शेप सही है कि नहीं? ट्राई करत हूँ पहली बार बनाए के। ये सब कारीगरी ला अपने करत हे, सब ये वाला मसाला वगैरह ला अपने बनाए हे। अउ ये सब बेलना बालना अपन करत भैया, काबर कि कल गुरुवार हरे, तो आज मोर सब ला ब्लाउज देना है, अगहन गुरुवार के, कल आखिरी गुरुवार है। त मैं ह ब्लाउज मन ला कंप्लीट करत हूँ अपन, अब ये करत हे सब बनाए के काम। मोमोज बना के ट्राई करत हूँ संगवारी, बना सकत हूँ कि नहीं करके घर में। मसाला में का का डाले हस? मसाला में ज्यादा कुछ नहीं डाले हूँ, बंधी, ये हरे बंधी अउ शिमला मिर्च अउ अउ गाजर। गाजर, हरी मिर्ची डालना रहिस लेकिन भुला गया। तो डालना, अभी का बिगड़े, अभी तो चार पांच ठो बस बना हस। ये दे, चुच्चू लग जीता। हाँ तो मत बना भैया, मैं तो मस्त मस्त वाला आइडिया देता हूँ यार, माँ कसम। हाँ, वैसने करहूँ ना ये वाला ला। एक साथ बेल ले, ज्यादा टाइम नहीं लगा, मस्त जल्दी जल्दी बनी। तन कामा पकाबे ओला? इडली वाला में पकाबो का? इडली वाला में पकाबे? ओमा भी पका सकथन अपन पास वो। कढ़ाई में मढ़ा देना सीधा। कढ़ाई वो वाला है ना, भात पसाए वाला, छन्नी छन्नी वाला। हाँ। ओमा भी बन जी। अच्छा, नीचे में पानी रही बोल। हाँ। गंजी वंजी में करके। हाँ, तो संगवारी हो देखथो मैं बना के, बनी धुन नहीं बनी। मतलब ढंग से मोला ना पैक करे नहीं आत हे। ठीक है, ये, ए, ए। मसाला ज्यादा हो गए हे, मोमोज कहे पे ओकर पीठी मीठी का बोलथे तेन कम हो, छोटे हो गए। ये हो गए, खुल गए करमुड़ी। करमुड़ी बंद करे नहीं आत मोर। काय बेटू? संगवारी हो, पीछे डहान ला इग्नोर करहू, काबर कि हमर लइका मन ह खा पी के ओला अदर कचर बगरा दे हे। एकरे सेती मोला बनान नहीं देत रहिस, एकर सेती ओला बंद कर दे हूँ। अब बनान नहीं देत रहिस करके ओला बंद करे, फिर भी ओला चैन नहीं, फड़फड़ावत हे, मम्मी मम्मी करत हे। चल ते स्टैंड लगा ले अउ तोर ब्लॉग ला कंटिन्यू रख। मैं ब्लाउज सिलहूँ, नहीं तो मोला मार डरही ओमन ह। आके चले गए फिर अभी। अब गोल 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 तो ओकर मुड़ी में तो दिखत गा। वो दिखत नहीं अच्छा है। ऐसा है क्या? तो संगवारी हो, कंटिन्यू वीडियो में बने रहो। देखथन एकर आगे के का कथे प्रोसेस ला, कइसने रथे तेन ह। अब मैं सिलाई करूँ जात हूँ। तो फाइनली मोर मोमोज हो गए तैयार है। देख सकते हो कैसे बने बताहू। ये जैसे मोमोज बनाए हो अउ चार पांच ठो बच गए, मसाला कम पड़ गए। तो अब मैं करथो तैयारी एकर स्टीम करे बर, जो बर्तन मढ़ाहूँ तेला न। संगवारी के ती बर चलत सिलाई टेलर साहब के खेखर्री के। तो मैं चलो बने रहो वीडियो में, आप मन ला दिखाथों। तो संगवारी हो, मोर पास अभी का बोलथे सांचा नहीं है, तो मैं अपन जुगाड़ देखो कैसे बनाया हूँ। स्टील के गंजी में एला ऐसे रखूँ और एकर ऊपर डालूँ सब मोमोज मन ला एक एक करके। ये देखो, एला रखूँ एमा। फर्स्ट टाइम बनात हो संगवारी हो, पता नहीं कैसे बनही। सब ला डाल देवत हो एके बार में। अउ एला ढक देथों ढक्कन, अउ देखथन फिर का होथे। चढ़ा दे हों संगवारी हो ए तरफ, अउ ए तरफ चटनी के तैयारी हे। एमा डाले हों मैं हा टमाटर, सूखा मिर्ची, अदरक, लहसुन अउ धनिया। एला उबालत हों, ओकर बाद एला पीसहूँ। देखथन मोमोज के का हालचाल हे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, मोमोज एक नंबर बनत हे। वाव, थोड़ा देर अउ पकही। संगवारी, एक नंबर बनत मोमोज ह। तो संगवारी, मोला खाना कब बनान देबे ते? के बज गे? अभी तो 8:30 बजत हे। 8:30। 9 बजे रांधबे तहन। 10 बजे खाबे? 10 बजे काबर, 11 बजे खाबो, मोमोज खाबो त। ते खाना नहीं बनाते घर से अच्छा मोमोज मत बना। हो, मोर मोमोज बन के हो गए रेडी। अब आप मन ला दिखात हों, ये देखो मोमोज अउ ये वाला चटनी बना रहे हों। अउ एती बर एकर खाना भी बनाना स्टार्ट हो गए। अउ लइका मन भी चिल्लात हे, भूख लगत होही त। का है बेटू? त अभी खा के देखथन संगवारी कैसे लगत हे टेस्ट वगैरह एकर। थोड़ा से मोटा हो गया यार, बाद में जो बेले हों ना, पहली जो मैं सिंगल सिंगल बेलत रहे हों ना, वो ठीक रहिस हे। देख एती, का सब्जी बनात? शिमला टमाटर की चटनी। हाँ। कैसे लगत? चटनी थोड़ा चुचुर हो गए हे, उतना भी चुचुर नहीं है। हाँ। हवे? थोड़ा सा ना संगवारी हो, एकर जो मोमोज के जो है के परत है ना, थोड़ा मोटा हो गया मोर से। नेक्स्ट टाइम ध्यान दूँ। ठीक है। ठीक है? ठीक है, कहा संगवारी हो। ठीक है, स्वाद भी अच्छा बनेगा। काय बेटा, काय? सल्लक चिल्लाथस मम्मी मम्मी करके। तो संगवारी हो, मोमोज वगैरह खा पी के, खाना वाना बना के, बर्तन वर्तन साफ सफाई करके हमन ह जाथन घूमे बर। वो भी इतना ठंडी में, ठंडी है बोल के हमन ह कामा आथन, कार में, तो हमर एक्टिवा में आए रहते। भयानक ठंडी है। आप मन साइड कतना है ठंडी, बताओ कमेंट कर करके सब झना। हमन ह आज आवत हन माँ मन घर में। तमन्ना अउ पापा के आँख के चेकअप करवाइसे, त दोनों झन ला लग गे हे चश्मा। त चश्मा लाइक जिम्मेदारी एकर रहिसे, त ये जात हे चश्मा लेके घर में छोड़े बर, मतलब हम दोनों झन जाथन। तो संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, हमन आ गे हन घूम घाम के ससुराल पारा ले। अउ अभी देखो ये का करत हे, टाइम होवत हे 12:30 बजे। मैं दिखात हूँ ना, रात के 12:30 बजे ये है। अभी साड़ी ब्लाउज के का करही पता नहीं। ये नींद में भी रथे ना संगवारी हो, तो एला सिलाई सूझे रथे। कैसे लगा संगवारी हो साड़ी, बताहू। एला विवेक ह दे हे अपन दीदी ला, गीता ला, मतलब कि गिफ्ट करे हे। संगवारी हो, विवेक, हम अतना बार हो गए दीदी हमर घर आथे, लेकिन मैं तोर कुछ नहीं दो बोल के, बेचारा मोर घर में आके मोला साड़ी दे के गए। देखो, बताओ, ए विवेक के गिफ्ट कैसे लगिस तेला? मोला बहुत पसंद है। तेला कैसे लगिस जी? बहुत अच्छा लगिस। मोला बहुत अच्छा लगिस। कपड़ा क्वालिटी भी एक नंबर। कपड़ा क्वालिटी भी एक नंबर वाकई में। अउ शायद ना अउ का? शायद ना देख के अउ सोच समझ के ले तैसे लागथे। का? ऐसे साड़ी दीदी कर नहीं है कि के, एको ठन भी पहिने है कि के। ऐसने में पहिने भी नहीं है, एको ठन कहाँ पहिने। ऐसी साड़ी नहीं पहिने। अउ त देख। ये भी बोले है कि जल्दी सिल के जल्दी पहिनबे दीदी, ऐसे करके बोले है। तो देख, त सिल डरबे। एकर मौका पहिने कब आथे तेला देखथन। का पता सिलाही के नहीं। सिल देबे, ज्यादा टाइम नहीं लगही। ज्यादा टाइम नहीं लगही का, मोर पास इतना कपड़ा है, ऊपर से तबीयत ठीक नहीं है। मैं कैसे कर डरूँ? ये ब्लाउज है का? मैं कैसे कर डरूँ? ये ब्लाउज है। तो एला कैसे वाला डिजाइन बनाहूँ तो अच्छा लगही संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ ये वीडियो में। ये साड़ी के ब्लाउज ला फुग्गा आस्तीन में अच्छा लगही कि नॉर्मल आस्तीन में अच्छा लगही कि कैसे टाइप के आस्तीन लगही, आप मन सजेस्ट करो, आप मन के हिसाब से वाला साड़ी ब्लाउज ला बनाहूँ मैं अपन लिए। Reply fast. तो संगवारी हो, चलो, भारी रात हो गए है, 12:30। अब ब्लॉग ले करबो यहीं खत्म, अउ कल बनाबो एक ठन नवा ब्लॉग। जल्दी आप मन ला एकर ससुराल के होम टूर के वीडियो देखे बर मिलही, है ना? ससुराल के? तोर ससुराल के का? मोर ससुराल के होम टूर हो गया, अब तोर ससुराल के। नहीं, एला भी एक बार अच्छा से बनाना है ना। ऐसा क्या? बहुत झन का का कमेंट करथे ना। तो संगवारी हो, पहली एकर ससुराल के, सर्दी खांसी ठीक नहीं होय संगवारी हो। ताबड़तोड़ वाला धरे। गला वाला सब बैठ गए हे। तो बहुत जल्दी आप मन ला होम टूर के वीडियो देखे बर मिलही एकर मायके के, अउ हमर घर के भी बनाबो। आप मन ला जो जो नहीं देखे हो ते मन देखू, अउ कमेंट करके बताओ हमर घर कैसे हे। बहुत झन मन बहुत बेकार बेकार कमेंट करथे संगवारी हो हमर मन के घर ला, ऐसे हे वैसे हे करके। तो आप मन ला दिखाबो तो आप ही मन डिसाइड करहू अउ बताहू कैसे हे ना जी। हाँ। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। हमर मच्छरदानी लगने वाला है अभी, अतना मच्छर है हमर घर। हाय, वो मच्छरदानी के अंदर करना है, देखना। मच्छरदानी लगाते से बचे बर मच्छरदानी लगाथस? मच्छर से। मच्छर से बचे बर। मच्छर तो ऑलरेडी घर बना के रखे। वो पूरा छेदा छेदा हो गया यार, नया ले लगही है। बहुत जल्दी मच्छरदानी नया ले लगही। चलो संगवारी हो, मिलथन फिर एक ठो नया ब्लॉग में। जब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।